ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जगदलपुर म छत्तीसगढ़ इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम के करिन शुभारंभ। दंतेवाड़ा जिला म आज बिहनिया आईईडी के चपेट म आए ले सीआरपीएफ के दू जवान घायल। उहें, नारायणपुर जिला म 16 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। अउ स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय कोति ले 17 सितंबर ले देश भर म स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान करे जाही शुरू। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जगदलपुर म छत्तीसगढ़ इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम के शुभारंभ करिन। कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री ह किहीन कि इन्वेस्टर कनेक्ट म 52,000 करोड़ रुपया के समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे गे हे। ओमन किहीन कि बस्तर म अभी तक 967 करोड़ रुपया ले जादा के निवेश प्रस्ताव आए हे, जेमा 2100 ले जादा लोगन मन बर रोजगार के मौका पैदा होही। मुख्यमंत्री ह किहीन कि विकसित छत्तीसगढ़ के निर्माण के बुनियाद तेजी ले विकसित होवत उद्योग के आधार म रखे जाही। एला धियान म राखत नवा औद्योगिक नीति म राज्य म निवेश बर अनुदान, प्रावधान अउ प्रोत्साहन राशि दे हे। श्री साय ह किहीन कि नवा औद्योगिक नीति लागू होय के बाद अभी तक करीबन 6,65,000 करोड़ रुपया के निवेश प्रस्ताव आए हे। ये नीति ले बस्तर के 88 प्रतिशत ब्लॉक ग्रुप टीम म चिन्हारी करे गे हे। इहां निवेश करइया उद्यमी मन ल सबले जादा फायदा मिलही। ओमन किहीन कि आत्मसमर्पित माओवादी मन ल रोजगार दे म उद्यमी मन ल 5 बछर तक 40 प्रतिशत सैलरी सब्सिडी दे जाही, जेखर सीमा 5 लाख रुपया सालाना होही। मुख्यमंत्री ह किहीन कि पर्यटन ल उद्योग के दर्जा दे गे हे। जउन उद्यमी बस्तर म पर्यटन क्षेत्र म निवेश करही, ओमन ल राज्य सरकार कोति ले 45 प्रतिशत छूट मिलही, जेखर ले hotel industry, eco tourism, wellness, adventure sports जइसन क्षेत्र म निवेश खातिर सुग्घर मौका बनही। इन्वेस्टर कनेक्ट म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, वाणिज्य उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह घलो संबोधित करिन। कार्यक्रम म 34 ठिन उद्योग के स्थापना बर प्रोत्साहन प्रमाण पत्र बांटे गीस। कार्यक्रम म नक्सल पीड़ित परिवार बर विशेष अनुदान के घोषणा घलो करे गीस। यहू ओमन उद्योग लगाना चाहत हें, तो ओमन ल अलग ले प्रोत्साहन मिलही। पर्यटन, कृषि, बागवानी, इलेक्ट्रॉनिक अउ फार्मास्यूटिकल जइसन क्षेत्र म निवेश करे म विशेष अनुदान अउ 6 बछर तक वित्तीय सहायता दे जाही। माईलोगन मन के स्वास्थ्य अउ सशक्तिकरण ल धियान म राखत केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय कोति ले 17 सितंबर ले देश भर म स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान शुरू करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मध्य प्रदेश के इंदौर ले ये अभियान के शुभारंभ करही। 2 अक्टूबर तक चलइया ये अभियान महिला अउ बाल विकास मंत्रालय कोति ले पोषण माह के संग चलाए जाही। ये अभियान म माईलोगन मन के स्वास्थ्य जांच शिविर लगा के उच्च रक्तचाप, मधुमेह, मुख कैंसर, स्तन कैंसर, गर्भाशय ग्रीवा कैंसर, एनीमिया, टीबी अउ सिकल सेल रोग के जांच करे जाही। संगे संग स्त्री रोग विशेषज्ञ, नेत्र, ईएनटी, त्वचा, मानसिक स्वास्थ्य अउ दंत विशेषज्ञ जइसन सेवा घलो मिलही। उंखर संगे संग गर्भवती माईलोगिन मन के प्रसव पूर्व जांच, परामर्श अउ लइका मन के टीकाकरण घलो करे जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह सबो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले ये अभियान ल जन आंदोलन के रूप म सफल बनाए के आह्वान करिन हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जगत प्रकाश नड्डा ह देश म डेंगू अउ मलेरिया के मौजूदा स्थिति के संबंध म राज्य सरकार कोति ले करे जात रोकथाम के समीक्षा बैठका करीन। बैठका के दौरान श्री नड्डा ह सबो मुख्यमंत्री के सलाहकार मन ल डेंगू अउ मलेरिया के रोकथाम उपाय अउ जागरूकता बढ़ाए बर किहीन हे। उहें, राज्य के स्वास्थ्य मंत्री मन ल स्थिति के समीक्षा करत 20 दिन के भीतरी कार्यकारी योजना तियार करे के सलाह दीन। राज्यपाल रमेन डेका आज रईपुर म स्वामी विवेकानंद कन्याकुमारी केंद्र कोति ले विश्व बंधुत्व दिवस म राखे गे कार्यक्रम म संघरीन। स्वामी विवेकानंद बछर 1893 म शिकागो के विश्व धर्म सम्मेलन म आजे के दिन भारत के संस्कृति अउ परंपरा ल दुनिया के आगू राखे रिहीन। इही विशेष दिन ल विश्व बंधुत्व दिवस के रूप म मनाए जाथे। ये मौका म राज्यपाल ह किहीन कि स्वामी विवेकानंद भारत के महान संस्कृति अउ अध्यात्म ल संसार के आगू लइन अउ विश्व ल ये संदेश दीन कि मानवता ले बढ़ के अउ कुछु नइ हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। दंतेवाड़ा जिला म आज बिहनिया आईईडी के चपेट म आए ले केंद्रीय रिजर्व पुलिस बल सीआरपीएफ के दू जवान दीवान सिंह गुर्जर अउ आलम मुनेश घायल होगिन। ये जवान सुरक्षा बल संग मालेवाही थाना क्षेत्र के सातधार अउ मालेवाही के बीच तलाशी अभियान म निकले रिहीन। इही दौरान सातधार पुल तीर माओवादी मन कोति ले लगाए गे आईईडी के चपेट म आगे। दंतेवाड़ा के जिला अस्पताल म प्राथमिक उपचार के बाद बने इलाज खातिर घायल जवान मन ल रईपुर लाए गे हे। इही बीच, नारायणपुर जिला म 16 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करीन हे। एमा जनताना सरकार सदस्य, पंचायत मिलिशिया डिप्टी कमांडर, पंचायत सरकार सदस्य, पंचायत मिलिशिया सदस्य अउ न्याय शाखा अध्यक्ष शामिल हे। ये माओवादी मन ह जिला के पुलिस अधीक्षक के आगू आत्मसमर्पण करीन हे। ये माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति म 50-50 हजार रूपिया के प्रोत्साहन राशि दे गीस। रायगढ़ जिला म एके परिवार के चार झिन के हत्या के मामला आगू आए हे। ये घटना खरसिया तहसील तीर ठुसेकेला गांव के राजीव नगर के हवय। एक बंद घर ले बदबू आए ले तीर तखार के लोगन मन एखर सूचना पुलिस ल दीन। एखर बाद पुलिस के टीम ह मौका म पहुंच के जांच शुरू कर दीन। पुलिस कोति ले करे गे पड़ताल म चार झन के शव घर के कमरा के भीतरी जमीन म दफनाए के बात आगू आए हे। एमा पति-पत्नी अउ दू लइका शामिल हे। जिला मुख्यालय ले पुलिस बल अउ अधिकारी मन के टीम घटना के जगह म मौजूद हे। आगू के जांच खातिर फॉरेंसिक टीम ल बलाए गे हे। राज्य विधिक सेवा प्राधिकरण कोति ले प्रदेश के सबो जिला अउ व्यवहार न्यायालय म अवइया 13 सितंबर के राष्ट्रीय लोक अदालत राखे जाही, जउन ये बछर के तीसर लोक अदालत होही। लोक अदालत म मोटर दुर्घटना दावा ले जुड़े प्रकरण, चेक बाउंस, जलकर, संपत्ति कर, राजस्व संबंधी प्रकरण, ट्रैफिक चालान, बैंक समेत कतकोन मामला के निराकरण आपसी राजीनामा ले करे जाही। प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना के प्रचार प्रसार बर सूरजपुर जिला पंचायत के अध्यक्ष चंद्रमणि पैकरा अउ जनपद पंचायत अध्यक्ष स्वाति सिंह ह आज सूर्य रथ ला हरियर झंडी दिखा के रवाना करीन। ये रथ अवइया हफ्ता भर तक जिला के आने-आने ब्लॉक मुख्यालय अउ गांव-गंवई के क्षेत्र म जाके योजना ले जुड़े जानकारी दीही। एखर उद्देश्य जादा ले जादा लोगन ला योजना ले जोड़ के सौर ऊर्जा म आधारित आत्मनिर्भरता बढ़ाना हे। श्री रामलला अयोध्या दर्शन योजना म रईपुर संभाग ले 850 तीर्थयात्री मन के जत्था विशेष ट्रेन अयोध्या धाम बर रवाना होइन। ये ट्रेन ला रईपुर रेल स्टेशन ले खाद्य अउ नागरिक आपूर्ति निगम के अध्यक्ष संजय श्रीवास्तव ह हरियर झंडी दिखा के रवाना करीन। ये मौका म ओमन तीर्थयात्री मन के जत्था ले भेंट करके ओमन ला बधई अउ शुभकामना दीन हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक अवइया 3 दिन तक प्रदेश के आने-आने जिला म हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना हे। उहें, दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा होय के चेतावनी दे गे हे। मौसम विज्ञानी डॉक्टर गायत्री ह बतइन कि प्रदेश के कुछ एक जिला म गाज गिर सकत हे, संगे संग अवइया 3 दिन के बाद प्रदेश म बरसा के गतिविधि म थोरिक कमी आही। इही बीच, रईपुर के स्वामी विवेकानंद विमानतल म काली संझा रनवे DVOR म गाज गिरे के सेती पांच ठिन उड़ान ल डायवर्ट करे गीस। ये उपकरण विमान ल दिशा बताए के संगे संग सुरक्षित लैंड करे म मदद देथे। उहें, काली संझा मुजगहन थाना क्षेत्र के सिवनी गांव म गाज गिरे ले एक युवती के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जगदलपुर म छत्तीसगढ़ इन्वेस्टर कनेक्ट कार्यक्रम के करिन शुभारंभ। दंतेवाड़ा जिला म आज बिहिनिया आईईडी के चपेट म आए ले सीआरपीएफ के दू जवान घायल। उहें, नारायणपुर जिला म 16 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। अउ स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय कोति ले 17 सितंबर ले देश भर म स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान करे जाही शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।